खिप्रो में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त खिप्रो में एरीगेशन परमानेंट फील्ड लेबर यूनियन नारा सर्कल मीरपुर ख़ास ऐं ऑल सिंध एरीगेशन ट्रेड यूनियन फेडरेशन सिंध पारां ज़की हाल में प्रोग्राम रखियो वियो, जंहिंमें सूबाई जनरल सेक्रेटरी इकबाल अहमद लाड़क, परमानेंट फील्ड लेबर यूनियन जे सरपरस्त आला गुलाम मोहम्मद मरी, परमानेंट फील्ड लेबर यूनियन जे सदर शौकत चांडियो, जनरल सेक्रेटरी मोहम्मद जुमन महर शिरकत कई, जिते हिननि लेबर यूनियन जे मसइलनि ते ॻाल्हियूं कयूं। हिननि चयो आहे त हिते लेबर सां केतिरा ई मसइला थियनि था, पर अफ़सोस जो हिननि जे केरु ॿुधण लाइ तयारु न आहे हूंदो। लेबर जे प्रोग्राम खे ख़िताब कंदे ऑल सिंध एरीगेशन ट्रेड यूनियन फेडरेशन सिंध जे जनरल सेक्रेटरी इकबाल अहमद लाड़क चयो आहे त लेबर यूनियन जी भलाई लाइ असां जल्द ई पंहिंजे लाॻापियल वज़ीर सां मुलाक़ात कंदासीं, जॾहिं त प्रोग्राम में मुतहदा लेबर यूनियन जे मोहम्मद उस्मान राजड़, रसूल बख्श दर्स, ज़ियाउद्दीन दर्स, मोहम्मद शरीफ चानियो, वली मोहम्मद हिंगोरजो, आचर समेजो मुतहदा यूनियन खे छॾे परमानेंट फील्ड लेबर यूनियन में शमूलियत कई है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इकबाल अहमद लाड़क, सूबाई जनरल सेक्रेटरी ऑल सिंध एरीगेशन ट्रेड यूनियन फेडरेशन। जीअं त ऑल सिंध एरीगेशन ट्रेड यूनियन अॼु जेको हिते खिपरे में परमानेंट लेबर यूनियन में जेके दोस्त शामिल थिया आहिनि, जिन जलसो रखियो हो, असां निहायत उन्हनि जा शुक्रगुज़ार आहियूं जिन दुरुस्त फ़ैसिलो करे अॻमी इलेक्शन में उन्हनि दोस्तनि हुननि ग्रुप सां वोट कयो हो। हिन वक़्तु हिननि दोस्तनि असां ते एतमाद करे ऐं असां परमानेंट लेबर यूनियन वारनि जो CBA जेका हींअर यूनियन आहे उनजो कमु ॾिसी करे ऐं असांजे फेडरेशन में तक़रीबन यूनियन में तक़रीबन 50-60 खां माण्हुनि शमूलियत कई आहे। ऐं उन सां गॾोगॾु हुननि माण्हुनि खे इहे बि शिकायतूं हुयूं त उन खां नौकरनि जे लाइ, ॿियनि मसइलनि लाइ, ॿियनि ॻाल्हियुनि ते काफ़ी जाइनि था पैसा वता विया, जेके मां सम्झां थो त परमानेंट लेबर यूनियन जो जेको बि असांजो फील्ड लेबर यूनियन जो जेको बॻवान हूंदो न, सो इहे ख़ुदा कमु नथो करे सघे। छाजे करे चाज मुबारक चांडी खां वठी करे हिन वक़्तु ताईं परमानेंट फील्ड लेबर यूनियन में जेके बॻवान रहिया आहिनि उन्हनि खे इहे इन्हनि धंधनि खां परे आहिनि। जिन माण्हुनि अहिड़ा कम कया आहिनि उन्हनि माण्हुनि खे ई पोइ छॾे करे अॼु असांजे परमानेंट लेबर फील्ड लेबर यूनियन में शमूलियत अख़्तियार कई आहे। ऐं असां उन्हनि सां वचन कयो आहे त तव्हांजे हक़नि जो तहफ़ुज़ करणु असांजो कमु आहे। कल्ह हू किथे बि अॼु असां सां गॾु आहिनि ऐं इंशाअल्लाह मां सम्झां थो त नारा सर्किल में जेके बि आहिनि मज़दूर, कुझु ॾींहंनि में ॿिया बि दोस्त जेको आहे सो हिन परमानेंट फील्ड लेबर यूनियन में शमूलियत अख़्तियार कंदा। ऐं ईंदड़ इलेक्शन में मां नथो सम्झां त ॿी यूनियन खे को वोट हासिलु थिए। ऐं हिते छाजे करे हिननि जेके पुरियतनि सां नाजाइज़ियूं कयूं आहिनि या हिन वक़्तु ताईं जेको कंदा रहिया आहिनि उहो पुरियतनि खां विसरियो न आहे। जो मां सम्झां थो अञा अपॉइंटमेंट जी पॉलिसी न जुड़ी आहे त इन्हनि जे उते वेही धंधा करणु या इहे कमु करणु, इहे यूनियन अॻुवाण जो कमु न आहे। उन यूनियन अॻुवाणनि खे पाण खे सोचणु घुरिजे। ऐं असांजे परमानेंट लेबर फील्ड यूनियन जे जेके बॻवान आहिनि घणो ख़ुशूसन इन्हनि धंधनि में मुलविस न आहिनि। ऐं असांजो को बि माण्हू अहिड़ो कमु नथो करे सघे। ऐं पुरियतनि जो हक़ कमु करणु, पुरियतनि जो हक़ हासिलु करणु, पुरियतनि लाइ चार्ट ऑफ डिमांड ॾियणु असांजी अवली तरजीह हूंदी। अच्छा, मुतहदा ऐं डेमोक्रेटिक जे नाले सां कॾहिं कॾहिं हिते जेको आहे परमानेंट लेबर यूनियन जे ख़िलाफ़ एहतजाज, कॾहिं जेको आहे केस दाख़िल जूं ॻाल्हियूं थियूं, त इहो छा मक़सदु आहे, उहो छो था इहे कनि? मुतहदा जेका आहे उन्हनि जी मरकज़ जी फेडरेशन आहे। जीअं ही परमानेंट वारा असांजे ऑल सिंध एरीगेशन ट्रेड यूनियन में शामिल आहिनि, तहिड़े तरीक़े सां हू मरकज़ में लेबर यूनियन वारा जेके आहिनि उहे मरकज़ में मुतहदा फेडरेशन सां शामिल आहिनि। केस या कोर्ट में भॼणु उनजो कमु हूंदो आहे जिन सां मज़दूर जो वास्तो न हूंदो, जिन जी मज़दूर वटि का अहमियत न हूंदी आहे। जिन माण्हुनि खे मज़दूर जी वटि का सुञाणप न आहे त उहे माण्हू फ़ौरन केस वञण जी कोशिशि कंदा आहिनि। हिन वक़्तु असांजी हाल में जेका इलेक्शन थी उन में बि असांजो मुखालिफ़ ग्रुप कोर्ट मां स्टे वठण जी कोशिशि कई त जेकॾहिं तव्हांजी मज़दूर वटि इज़त आहे, मज़दूर वटि अहमियत आहे, मज़दूर जे वोट जी अहमियत तव्हां वटि न आहे, मज़दूर जी तव्हां वटि सुञाणप न आहे, त तव्हांखे मज़दूर नथो सुञाणे। इन करे इहे इन्हनि खे मज़दूरनि जेको आहे सो मां सम्झां थो धिके कढी छॾियो आहे। इन करे बार बार एहतजाज करे बहाना बणाए इहे एहतजाज कया वञनि था। मतिलबु जॾहिं CBA यूनियन लाइ इलेक्शन थी, रेफरेंडम थियो, त तव्हां ॾिठो त अक्सरियत सां शौकत चांडी ऐं उनजी टीम खे जेको आहे सो हिन नारा सर्किल जे मज़दूरनि कामयाबु कयो। जेकॾहिं उन्हनि खे हींअर कामयाबु थियणो आहे त इहो रेफरेंडम हो डिटर्मिनेशन ऑफ CBA लाइ। CBA 2 सालनि लाइ हूंदो आहे। चार्ट ऑफ डिमांड ॾियण जो हक़ परमानेंट लेबर यूनियन खे आहे। हिन वक़्तु मुखालिफ़ जेका हाराए वई यूनियन उनखे 2 साल ताईं को बि चार्ट ऑफ डिमांड ॾियण जो हक़ न आहे, न को मज़दूरनि जेके मसइले ते पंहिंजो हड़ताल करणु या का उन में बदनज़मी फैलाइण जो हक़ आहे। जे चार्ट ऑफ डिमांड ॾियण जो अख़्तियार आहे या ऑफिसरनि सां टेबल टॉक करण जो अख़्तियार आहे त CBA यूनियन खे अख़्तियार आहे जेका चार्ट ऑफ डिमांड बि ॾेई सघे थी ऐं पुरियतनि जे हक़नि लाइ ॻाल्हि करे। फील्ड लेबर यूनियन जो सदर शौकत चांडियो, तव्हां जेको पुछणु चाहियो था त भई जेके केस कनि था या यूनियन वारा छा था कनि, इहो इन जे करे ई कनि था जीअं हैदर बिश्क गज्जू आहे या लाल मोहम्मद राजड़ आहे, इन्हनि मज़दूरनि खां जेको आहे सो नौकरियुनि जे बहाने ते फ़ाइल जमा कराए लाखों रुपया वरिता आहिनि।
जंहिंमें हैदर बिग गज्जू बि शामिल आहे ऐं लाल मोहम्मद राजड़ बि शामिल आहे जिन लाखों रुपया पैसा वरिता आहिनि। हाणे कोर्ट सॻो ॾे इन जे करे ई भॼनि था त जीअं माण्हू असांखे येर कमाल बनाए या असांखां पैसा वापसि न वठनि। हिननि जो इहो ई तरीक़ो आहे, ॿियो हिननि जो को बि कारोबार न आहे। जेकॾहिं हिन सां को मज़दूर या कोई गॾु हुजे हा त हीअ लेबर ॾे हाई कोर्ट ॾे न भॼनि हा। सो हीअ पंहिंजे सिर्फ़ु साख बचाइण लाइ त माण्हुनि वटि सचा थियण लाइ त असां जेके पैसा वठनि तव्हांखे असां नौकरियूं ॾींदा आहियूं, इहो ग़लति आहे। नौकिरी असांजे वस में न आहे, नौकिरी नसीब जे वस में जा। जेको ही चाहिनि था त असां नौकरियूं 50 नौकरियूं मिलंदियूं, MP MN जा पुट न आहिनि जो हिननि खे नौकरी मिले। नौकरी उनखे ई मिलंदी जंहिंजो हक़ हूंदो। बाक़ी हिननि माण्हुनि खां पैसा वरिता आहिनि, पोइ उनजे करे कंहिं महिल कोर्ट जो दर आहे, कंहिं महिल ऑफिसर जो दर आहे, ॿियो कुझु बि न आहे। हाणे हिन वक़्तु लालीअ जी इहा पोज़ीशन आहे त को बि ऑफिसर रिटायरमेंट आहे, हिनखे तव्हां चओ त मीरपुर सर्कल में त तव्हां अचो, मीरपुर सर्कल में तव्हां डायरेक्ट ऑफिस त अचो त तव्हां खां पुछूं त छा ॻाल्हि आहे। अच्छा, हीउ जेको प्रोग्राम रचायो आहे जेको प्रोग्राम जेको रचायो आहे, जेको मुतहदा में जो हुया दोस्त इलेक्शन जेका असांजी थी, उन्हनि हिननि वोट जेको आहे उन्हनि खे कयो। पर हिन वक़्तु हुननि खां बेज़ारी सम्झी लाल मोहम्मद राजड़ खां हू जेको आहे इज़त वारे न अची ॾाढी वारे जेका इज़त रखे थो, न कंहिं दारोगे जी इज़त रखे थो। हू हर हिकु पंहिंजे मनपसंदि जेको आहे ॻाल्हियूं करे थो त भई 5 रुपया मूं वटि ई हुजनि। भई इहो न आहे त दारोगो आहे या अची ॾाढी वारा उहो बि इज़त जो लाइक़ु आहे। इहो न आहे त मज़दूर सभु भाउ आहे, असांजे अॻुवान आहियूं त इन मज़दूरनि जे करे आहियूं ऐं इन मज़दूरनि भाइरनि जे करे ई असीं ऑफिसर सां ॻाल्हाए सघूं था। सो हिन माण्हू जो इहो ई रवैयो आहे, इन जे करे हुनखे इनकार करे असां सां शमूलियत कई अथनि। फील्ड लेबर यूनियन नारा सर्कल मीरप्रकाश ऐं शुक्रगुज़ार आहियां वधि में वधि मोहम्मद उस्मान राजड़, रसूल बख्श दर्स, मोहम्मद आचर समय जो ऐं सभिनी जो जिन मुतहदा यूनियन खे छॾे असांजे परमानेंट फील्ड यूनियन में शमूलियत कई आहे ऐं वधि में वधि हिननि जा शुक्रगुज़ार आहियूं। ऐं बिल्कुलु हिननि सां ॾींहुं हुजे, राति हुजे, आधी हुजे, कहिड़ो बि टाइम हूंदो, किथे बि असांखे राति जो बि फ़ोन कंदा, को बि ॾुख सुख बिल्कुलु असां हिन सां अॻे बि गॾु हुआसीं, हाणे बि गॾु रहंदासीं। महिरबानी। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़।